जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? सब बढ़िया हव ना? हमन बढ़िया हन संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजमणि सीजी ब्लॉग म। त संगवारी हो, आज मैं आप मन के लिए लाए हव कटहल सब्जी के छत्तीसगढ़िया रेसिपी। कटहल के रेसिपी बनाबो संगवारी हो। त ये दे कटहल ला काट डले हमन। ये दे कटहल ला ज़्यादा मोटा न ज़्यादा पतला, मात्रा हिसाब से काटना हे संगवारी हो। त ये दे कट चुके हे हमर कटहल ह। संगवारी हो, बने रहा वीडियो म, अंत तक जरूर देखिहा। ये दे प्याज अउ धनिया, टमाटर, मिर्चा कटे संगवारी हो। ये दे कढ़ाई म मैं ह डाल डरे हवं कटहल ला संगवारी हो। त एमा जतके ज़्यादा कटहल रहिथे, ओतने ही ज़्यादा तेल लगथे, तेल अउ लहसुन प्याज लगथे संगवारी हो। त ये दे मैं ह भूंजत हव, एला तब तक भूंजना हे संगवारी हो, जब तक ये ह भुंजा के हल्का से दे पींवरा, मतलब लाल जैसे होना चाहिए। एकदम से एला मिला मिला के एकदम से खोना हवय। अच्छे से एला खो के मिलाना संगवारी हो, ताकि सब कति ह, सब ह मस्त से लाल के होत ले भुंजा जाना चाहिए। ये दे संगवारी हो, मोर सब्जी ह, कटहल के सब्जी ह भुंजा गए हे। त एमा मैं डालिहँव अभी प्याज अउ लहसुन, जेला अधकुचरा पीस के रखे रहेंव। त एमा टेस्ट बढ़िया आथे संगवारी हो। सब्जी भी ला एकदम गाढ़ा लपेट के रखे रहिथे, दे मैं डाल दे हव अउ एला अच्छे से भुंजान दे हव, एहू ला लाल के। आप मन भी एक बार जरूर ट्राई करिहा मोर हिसाब से संगवारी हो, मोर तरीका से। बहुत अच्छा टेस्ट आथे छत्तीसगढ़िया मन के रेसिपी ह, बहुत टेस्टी रहिथे। त संगवारी हो, ये दे लगभग ये ह भुंजा गए हे प्याज अउ लहसुन ह। त ओकर बाद संगवारी हो, मैं डालिहँव थोड़ा से मिर्ची अउ लहसुन, जेमा अउ थोड़ा से पीस के रखे रहेंव, बहुत अच्छा स्वाद अउ टेस्ट आथे संगवारी हो। त अगर नहीं हे आप मन मेर, त आप मन लहसुन प्याज बस ही डाल सकत हवा, अउ ओहू ल ज़्यादा मात्रा म ही डालना हे संगवारी हो, तभे ओकर टेस्ट बहुत अच्छा आथे। त ये दे संगवारी हो, देखा कितना सुंदर दिखत हेवय अभी ले। ओकर बाद मैं डालिहँव टमाटर ला, अपन हिसाब से, स्वाद हिसाब से डालिहा संगवारी हो। मैं डालत हव दे अतना अकन टमाटर ला। टमाटर ला डाल के संगवारी हो, एहू ला अच्छे से मिला देना हे। ये दे संगवारी हो, देख सकत हा आप मन, मस्त से मिला देना हे। एमा टमाटर ज़्यादा नहीं लगे संगवारी हो, एमा सिर्फ मसाला के ही जरूरत रहिथे, लहसुन प्याज के ज़्यादा, तेल अउ लहसुन प्याज के। त ये दे अच्छे से मिलाए के बाद में ओला ढक दे हव। ढक देना हे संगवारी। ढके के बाद थोड़ा से पके, गरम होए के बाद डालना हे स्वाद अनुसार नमक ला। ये दे नमक ला डाल दे हव संगवारी हो। ओकर बाद एहू ला अच्छे से, अउ हाँ, कटहल के सब्जी ला ज़्यादा एकदम से चुरोना नहीं हे, मैं थोड़ा खड़ी ही रहिथे त ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। अउ मैं बनाहूँ एला सूखा ही बनाहूँ। देख सकत हा आप मन कितना सुंदर दिखत हेवय। ओकर बाद हल्दी अउ हल्का से मिर्ची डाल सकत हव, काहे कि मैं हरा मिर्च भी डाले रहेंव संगवारी हो, त मैं थोड़ा से मिर्ची ही डालिहँव। त देख लेहा आप मन अपन हिसाब से डालिहा। त एदे मैं हल्दी अउ मिर्ची डालत हव। ओकर बाद अच्छे से एला मिला लेना हे, ताकि पूरा मसाला सब तरफ फैल जाए, मस्त से लग जाए सब तरफ सब्जी म। अच्छे से खो लेना हे संगवारी हो। ओकर बाद मैं डाल दूहूँ धनिया। एदे धनिया से भी बहुत अच्छा टेस्ट आथे, एकदम बहुत अच्छा मिठाथे गजब के। एदे एहू ल मैं अच्छे से मिला लूहूँ। त संगवारी हो, एमा अतके ध्यान दे बर हेवय कि एकदम से बहुत ज़्यादा तेल भी लगथे, लहसुन प्याज भी लगथे, अउ भूंजे बर बहुत टाइम लगथे संगवारी हो। मस्त लाल के होत ले पूरा तला जावे उस टाइप से। एला आप मन तल के भी निकाल सकत ह। त देख सकत ह संगवारी हो, देख सकत ह आप मन कितना सुंदर दिखत हे सब्जी संगवारी, खाए में भी बहुत स्वादिष्ट हेवय। त एक बार मोर तरीका से जरूर ट्राई करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय संगवारी।